सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, और लोग के बता दी कि खेसारी लाल यादव और पवन सिंह में बराबर कोनो ना कोनो बात लेके जंग त छिड़त रहेला। तो लोग के बता दी कि खेसारी लाल के अगर कोनो भी फिल्म मार्केट में आवेला तो ओकरा जवाब में पवन सिंह के भी फिल्म जरूर आवेला। लेकिन अब की खेसारी लाल यादव लेके आ रहा बने हम हैं हिंदुस्तानी, तो उनकर जवाब देवे खातिर पवन सिंह और दिनेश लाल यादव निरहुआ एक साथे भइल लोग। जहाँ लोग को बता दी कि कैसे कि लंदन IBFA अवार्ड समारोह में पवन सिंह और दिनेश लाल यादव निरहुआ एक साथे शामिल भइल बा लोग लंदन के कार्यक्रम में। एक साथे अभी वही जा मस्ती कर रहा बा लोग। तो उनकर फिल्म सिपाही रिलीज हो रहा बटे, तो खेसारी लाल यादव के टक्कर देवे खातिर पवन सिंह दिनेश लाल यादव निरहुआ के समर्थन के लिए बने उनकर फिल्म सिपाही के खूब प्रमोशन करत आजकल नजर आ रहा बने। काहे कि पवन सिंह के फिल्म अभी कोनो निखे आइल 4 तारीख में, खाली अभी 4 तारीख में लागे वाला बटे खेसारी लाल यादव के फिल्म हम हैं हिंदुस्तानी और दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म लागे वाला बा सिपाही। काहे से कि दोनों हीरो तो जबरदस्त यादव बालो, लेकिन एमे पवन सिंह दिनेश लाल यादव निरहुआ के तरफ से बड़े इकट्ठा भइल और सिपाही फिल्म के देखे के लोग के जिक्र कर रहा बने। जी हाँ, अभी इन दिनों आजकल दोनों हीरो लोग बालोग इंडिया से बाहर, खेसारी लाल अकेले इंडिया में बने। अब 4 तारीख के इंतजार बा, 4 तारीख के पहले हुआ होता लोग आकि 4 तारीख बीतला के बाद आवता लोग। अब तो देखे के चीज बटे हमनी के देखम सर वो लोग इंतजार करी वो लोग खातिर ई लोग बहुत बढ़िया सेलिब्रेशन लेके आई लोग। फिल्म के का रिस्पॉन्स रहता है देखला के बाद पता चली। तब तक खातिर इतना ही। छपरा जिला भोजपुरी पर बना रहे खातिर धन्यवाद। अगर अभी तक सब्सक्राइब नहीं करें तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।